अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू बाबा कलाम वाकई खूब चयो आहे। महबूब जे लहजे में घुली पंहिंजी ज़ात महसूस कंदो आहे। ही एतिरो त पुरकैफ़ आहे जो कंहिं नेमत खां घटि कोन आहे। वाकई खूब चयो आहे। महबूब जे लहजे में घुली पंहिंजी ज़ात महसूस कंदो आहे। ही एतिरो त पुरकैफ़ आहे जो कंहिं नेमत खां घटि कोन आहे। तूं जॾहिं मोहबत भरे लहजे में मुंहिंजो नालो वठी सॾु कंदो आहीं, मुंहिंजो वस हले त। तूं जॾहिं मोहबत भरे लहजे में मुंहिंजो नालो वठी सॾु कंदो आहीं, मुंहिंजो वस हले त। आऊं तुंहिंजो आवाज़ चुमां, छो त हिकु मोहबत करण वारो पंहिंजे महबूब खे मोहबत सां सॾु कंदो आहे। वाकई खूब चयो आहे। महबूब जे लहजे में घुली पंहिंजी ज़ात महसूस कंदो आहे। ही एतिरो त पुरकैफ़ आहे जो कंहिं नेमत खां घटि कोन आहे। इहा त उन्हनि ॿिन्ही जे लाइ अज़ीम नेमत हूंदी मनपसंद शख़्स खे। इहा त उन्हनि ॿिन्ही जे लाइ अज़ीम नेमत हूंदी मनपसंद शख़्स खे, जॾहिं बि जे चाहे सॾु करे सघंदो आहे। वाकई खूब चयो आहे। महबूब जे लहजे में घुली पंहिंजी ज़ात महसूस कंदो आहे। ही एतिरो त पुरकैफ़ आहे जो कंहिं नेमत खां घटि कोन आहे। कॾहिं कॾहिं ज़िंदगी में अहिड़ा लम्हा ॾींदी आहे जंहिंजी असां तवक़ो करे कोन सघंदा आहियूं। कॾहिं कॾहिं ज़िंदगी में अहिड़ा लम्हा ॾींदी आहे जंहिंजी असां तवक़ो करे कोन सघंदा आहियूं। ऐं अॼु जो ॾींहुं बिल्कुलु अहिड़ो ई आहे। वाकई खूब चयो आहे। महबूब जे लहजे में घुली पंहिंजी ज़ात खे महसूस कंदो आहे। ही एतिरो त पुरकैफ़ आहे जो कंहिं नेमत खां घटि कोन आहे। इज़त, अदब, एहतराम, वफ़ादारी, मोहबत, पाकीज़गी ऐं मोहबत सां भरियल रिश्ता दिलि जो सुकून हूंदा आहिनि। इज़त, अदब, एहतराम, वफ़ादारी, मोहबत, पाकीज़गी ऐं मोहबत सां भरियल रिश्ता दिलि जो सुकून हूंदा आहिनि। चयो न माण्हुनि खे त मोहबत बि हिकु दुआ आहे, जे अगरि लॻी वञे त घणी सुठी गुज़रंदी आहे। वाकई खूब चयो आहे। महबूब जे लहजे में घुली पंहिंजी ज़ात महसूस कंदो आहे। ही एतिरो त पुरकैफ़ आहे जो कंहिं नेमत खां घटि कोन आहे। अहिड़ो जहान जिते ॼण ग़म जो कहिड़ो बि गुज़र कोन्हे, रोशनी ख़ुलूस जी ऐं नफ़रतुनि जी ख़बर कोन्हे। अहिड़ो जहान जिते ॼण ग़म जो कहिड़ो बि गुज़र कोन्हे, रोशनी ख़ुलूस जी ऐं नफ़रतुनि जी ख़बर कोन्हे। ॿिन मोहबत करण वारनि करम फरमाउन जे नाले नेक तमन्नाउनि जो इज़हार कयो आहे। वाकई खूब चयो आहे। महबूब जे लहजे में घुली पंहिंजी ज़ात महसूस कंदो आहे। ही एतिरो त पुरकैफ़ आहे जो कंहिं नेमत खां घटि कोन आहे।